असलामेकुम डियर कैंडिडेट्स शबाना नवाज़ तव्हांजे पंहिंजे चैनल में तव्हां सां मुखातिबु आहियां डियर कैंडिडेट्स जीअं त मुख़्तलिफ़ सब्जेक्ट्स जा क्वश्चन पेपर हल करण जो असांजो सिलसिलो जारी आहे पहिरीं तव्हां सां पाकिस्तान स्टडी जो पेपर सोल्व कयो हुयोसीं उहो तव्हांखे उन हवाले सां ज़रूरु ॿुधाईंदा ऐं वरी हिकिड़ो पेपर पहिरियों हुयो फर्स्ट जून जो ऐं अॼु जेको पेपर आहे उहो आहे सेकेंड जून जो अचूं था सुवाल तरफ़ त हिते पहिरियों सुवालु एम सी क्यू एस टाइप सी जो त वजीर खान मास्क इज़ सिटेटेड इन वुच सिटी लाहौर कराची इस्लामाबाद आर मुल्तान सो द करेक्ट आंसर इज लाहौर वजीर खान मास्क ज पाकिस्तान में लाहौर में सिटुएटेड है उन असा बो सवाल द पर कैप्टा इनकम इज़ द रूरल एरिया इज डैश देन द पर कैपटा इनकम द अर्बन एरियाज़ हाणे जेका पर कैप्टा आहे हुनखे असां चवंदा आहियूं फीकस आमदनी पर कैप्टा इनकम फीकस आमदनी हाणे पुछे थो त बहिराणीअ में फीकस आमदनी शहर जे फीकस आमदनीअ खां छा आहे लेस आहे वधीक आहे मोर या बराबरि आहे इक्वल या उन्हनि को बि नन ऑफ दीस त इन जो सही जवाबु आहे उहो असां चवंदासीं लेस ठीकु आहे शहर में जेको पर कैप्टा इनकम आहे उहा वधीक आहे ॻोठ जे मुक़ाबले में त हाणे असां चवंदासीं त द पर कैपटा इनकम इन द रूरल एरिया इज़ लेस देन द दे पर कैपटा इनकम इन द अर्बन एरियाज़ ऑप्शन ए इज़ द करेक्ट आंसर नेक्स्ट इज़ द फाउंडेशन ऑफ यू एन वास लेडिन जेको मां तव्हां खां पोएं क्लास में सुवालु पुछियो हुयो उन में असां वटि सुवालु हुयो त यू एन खे पाकिस्तान कॾहिं जॉइन कयो या पाकिस्तान यू एन कॾहिं जॉइन कयो जेको उणिवीह सौ सतेतालीह हुयो पर हीअ सुवालु असां वटि आहे यू एन कॾहिं जेका में आई नाइनटीन फोटी टू नाइनटीन फोटी थ्री नाइनटीन फोटी फोर ऑर नाइनटीन फाइव सो द करेक्ट आंसर इज़ नाइनटीन फाइव नेक्स्ट द डेश ऑफाकबाल शोर्ड द मुस्लिम्स अ न्यू वे ऑन द बेसिस ऑफ वुच दे अचीवड पाकिस्तान शिमला डेलीगेशन अाहबाद एड्रेस मद्रास स्पीचीज़ या नन ऑफतीस ऑप्शन है वी आल नो दैट अाहबाद एड्रेस नाइनटीन थर्टी में पाकिस्ताना इकबाल जो घुराई हुई पाकिस्तान की ब कौमी नजरियो में पे पेश उनखां पोइ आहे मोहतसुबे सिंध वाज़ इस्टेब्लिश थ्रो द सिंध एक्ट नंबर वन ऑफ नाइंटीन नाइंटी नाइंटीन नाइंटी वन नाइटीन फिफ्टी टू आ नाइंटी नाइंटी थ्री जेको मुहतसुब सिंध जेका एस्टेबलिश थी सिंध एक्ट नंबर वन जे तहत कॾहिं थी उन सही ऑप्शन आहे ऑप्शन नंबर बी आहे नाइंटीन नाइंटी वन में उनखां पोइ आहे अच्छा हीउ बि तमामु अहम सुवालु आहे जेको पोएं सुवाल जो पेपर हुयो उन सां मिलंदड़ जुलंदड़ त लॉड वैविन वॉज़ रिप्लेस बाय क्रिप्स साइमन माउंट बैटन आर नन ऑफ दीस त तव्हांखे ख़बर आहे त माउंट बैटन जंहिं पाकिस्तान जो विरांगो कयो सॉरी हिंदुस्तान जो विरहांगो कयो पाकिस्तान इंडिया जे सूरत में उन कंहिंखे रिप्लेस कयो हो लॉड वैविल खे मतिलबु लॉड वैविल रिप्लेस बाय द माउंट बैटन ऑप्शन नंबर सी उन खां पोइ सुवालु आहे द नंबर ऑफ बुक बाय डेश इज़ अराउंड फोर हंड्रेड हेठि चइनि ऐं अदीबनि जा ऑप्शन्स आहिनि मिर्ज़ा कलीच बैग आखुंद अज़ीज़ुला मिर्ज़ा मोहम्मद हाशिम या सचल सर मस्तु त हुनजो जेको सही ऑप्शन आहे उहो मिर्ज़ा कलिच बैग आहे जेके सिंधी जा स्टूडेंट्स हूंदा उन्हनि खे चङी तरह ख़बर हूंदी त मिर्ज़ा कलिच बैग जा लॻभॻि चारि सौ किताब आहिनि आखुंद जी बि तव्हांखे शख़्सियत जी ख़बर आहे सचल सरमस्त ऐं टालपुरनि जे दौर जा शाइर हुया ऐं उनजो नालो जेको आहे त अब्दुल वहाब हुयो ऐं सचल सरम मस्तु जेको आहिनि उहे ख़ैरपुर मीरस डिस्ट्रिक्ट जे दराज़ा शहर में आयो आहे उनखां पोइ नेक्स्ट आहे द सैकिंड राउंड टेबल कॉन्फ्रेंस टुक प्लेसॉन ॿ ऐं खे असां गोल मेज़ कॉन्फ्रेंस चवंदा आहियूं फर्स्ट राउंड टेबल कॉन्फ्रेंस सैकिंड राउंड टेबल थर्ड राउंड टेबल मतिलबु गोल कॉन्फ्रेंस ऐं तव्हांखे ख़बर आहे त टे गोल मेज़ कॉन्फ्रेंसूं थी चुकियूं हुयूं इहो इहो हर टेस्ट में तक़रीबनि सुवालु ईंदो आहे पोइ कॾहिं फस्ट जे ईंदो आहे कॾहिं सैकिंड जो ईंदो आहे कॾहिं थर्ड जो ईंदो आहे त हिते पुछे थो त सैकिंड राउंड टेबल कॉन्फ्रेंस कॾहिं थी त सैकिंड राउंड टेबल कॉन्फ्रेंस जेका हुई उणिवीह सौ एकटीह में थी हुई हाणे तव्हां ईअं बि यादि करे सघो था त फस्ट टीह में थी हुई सैकिंड एकटीह में थी हुई थर्ड ॿटीह में थी हुई उनखां पोइ असां वटि नेक्स्ट जेको सुवालु आहे वुच कंट्रीज़ लोकेटेड इन द ईस्ट ऑफ पाकिस्तान पाकिस्तान जे ओभर में कहिड़ो मुल्क वाक्य आहे ईरान चाइना अफगानिस्तान और इंडिया सो असां सभिनी खे ख़बर आहे त पाकिस्तान जे ईस्ट में या ओभर में इंडिया वाक़िया आहे त बाक़ी हाणे जेको आहे अफ़गानिस्तान ईरान ऐं चाइना उहे पाकिस्तान जे कहिड़े कहिड़े तरफ़ खां वाकिया आहिनि ज़ाहिरी वेस्ट साउथ नॉर्थ या ईस्ट वेस्ट या वेस्ट नॉर्थ उहे जंहिं बि तरफ़ खां वाक़िया आहिनि त इहो तव्हां कमेंट में ॿुधाईंदव त हीअ जेके चारई मुल्क हुआ उहे पाकिस्तान जे मुख़्तलिफ़ डायरेक्शन्स तरफ़नि में वाक़िया आहिनि जीअं इंडिया ईस्ट में आहे त ॿिया मुल्क किथे किथे वाकिया आहिनि इहो तव्हां ॿुधाईंदा उनखां पोइ आहे एच आर सी सेम जेको लास्ट टाइम बि सुवालु आयो हुयो त एच आर सी स्टैंड फॉर ह्यूमन राइट सेल ह्यूमन राइट्स सेंटर या ह्यूमन राइट कॉन्फ्रेंस त मूं तव्हांखे तॾहिं बि इन जो फुल्फाम ॿुधायो त एच आर सी मतिलबु आहे ह्यूमन राइट सेल पहिरें दफ़े असां वटि हुयो त ह्यूमन राइट जेको एच आर सी आहे उहो कंहिंजे अंडर सुपरविज़न कमु करे थो त उहो मां तव्हांखे ॿुधायो त सुप्रीम कोर्ट चीफ जस्टिस जेको आहे जे, जे सुपरविज़न में ऐं एचआरसी जो फुल फार्म आहे ह्यूमन राइट सेल ऐं शबान ननवासज़ ऑफिशल खे सब्सक्राइब न कयो आहे त सब्सक्राइब कंदा बेलाइकनि जे बटन खे प्रेस करे नोटिफिकेशन ऑल खे क्लिक करणु विसारींदा ऐं शबान ननवासज़ ऑफिशियल सां जुड़ियल रहंदा इनशा ताला वक़्त ब ईअं ई असां तव्हांजी रहनमाई कंदा रहंदासीं ऐं तव्हांखे गाइड कंदा रहंदासीं पाकिस्तानी स्टडी जे हवाले सां करंट अफेयर्स जे हवाले सां ऐं सिंधी जे हवाले सां ऐं जेके बि सब्जेक्ट्स आहिनि तव्हां शाबानाउज़ ऑफिशियल में वञी हुनजे होम में वञी प्लेलिस्ट ते कंदव त के तक़रीबन केतिरा ई सवें क्लास मिलंदा मुख़्तलिफ़ सब्जेक्ट्स जा सो पंहिंजो ख़्यालु रखंदा सिंध सलामत साथ सलामत